बेटी बिदा करही, मउर सौंपही, ततकी जुवान माता हा, "मैं का करों बेटी?" कही, "देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा, ये दांत ओंठ ला चाबत हे," कही। अब एक्के कनी डेरोठी निकलही नहीं, तहन टूंग टांग उठ जथे, उई दई। आई रमेश्वरी, रोटी पीठा सकलो नहीं आका। तोला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे, कथे। तब बेटी बिदा होथे ना, त सबले ज्यादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले दुनिया ओकर आंसू नहीं देखे, लेकिन पिता के हृदय 36 टुकड़ा हो जाथे। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। हाँ, त तो तुमन कसम खाथो, हमू बाप के बेटी हन। लुटरू पुटरू के बेटी समझे हस का? अरे आन रे भीतरी तो डेरोठी ल नहीं खूंदा। हमू बाप के बेटी हन। माता मन झगरा होथे त, हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समझथस कहे। एक कदी निकल के हाथ रथे। हमन दई कसम वाला, तुमन ददा कसम वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ना। कइसे? बिदा करे लग गे, अब बिदा करिस त वापस आइस रत्नावली। जब ले शादी करके लानिस हे तुलसीदास, ओतका दिन ले ओकर हृदय में भक्ति के निवास रहिस हे। कइसे? हे नी? अउ जब ले रत्नावली लानिस हे, माया झपा गे ददा। तब मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे वो। काय? हाँ, अवध राम साहू कोर से द्रव्यदान भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का कथे? मुड़ी ला डोलाव पथरा हो, एको ठन प्रतियोगिता म देखे हस? मई लोगन ला देख के मई लोगन मोहाही, बल्कि अउ दुश्मनी हो जाथे। एको झन बने पहिर के रेंग दिही नी, त ओला देख के मिट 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 करत मुर्दा रेंगथे। एकरेच कर होही या, त ते डामर गोली भर के राखे ना संदूक में। अउ पहिरे बर तो सब, हव, अउ माता मन श्रृंगार प्रिय हे भाई, हव, कतको लुगरा ले दे उंकर बर, एक संदूक पेटी ही नी, तब ले वही चो। ऊंच ऊंच ल पहिरबो, लेबे नहीं। त गा, तब तो गाना बने हे। मोर बर ले दे तेरा। ये फंसे होही उसने में। ये ले होही तब ये खुश हो जा। हमरे घर के चलत हे गाना हे। त गा, फूलबहारी लेवा होही। हाँ, चल बइठ जाओ उधर, बइठ। तोला देख के घबरा जात हे आदमी। मोर बर ले दे तेरा। बड़ा कंजूस हस मोर मयारू, बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बुता बर आए, मोर बर ले दे तेरा। मैया की जय। त तुलसीदास ओतका दिन के, है नी, भक्ति के निवास रहिस हे। अब जब ले, है नी, रत्नावली लानिस नी, त माया झपा गे। त भक्ति झलोक नारी हे, अउ माया झलोक नारी हे। त भक्ति रथे तिहां भगवान आथे, अउ माया रथे तिहां ले भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिस नी, त भगवान के निवास रहिस हे। अउ जब ले रत्नावली लानिस, हाँ, सुंदरता मोहा गे, माया म झपा गे, कहाँ कथा वथा ददा? हाँ, गांव के मन कहाथे, अब महाराज, महाराजिन आ गे जी, रंधैया गढ़ैया, अब महाराज ह बने कथा सुनही कथे, कहाँ कथा सुनही? वो तो व्यथा म भुला गे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी प्रेम में अतना आसक्त हो गे, त तुलसीदास कथा वथा ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, 2 साल ले तीजा नी भेजिस, 2 साल ले तीजा नी भेजिस। हव, तुमन ल भेजथे नी तीजा? मुड़ी ल डोलाव, तुंहर हुलसी मान कथे। अउ तुलसीदास ले बने हे ददा। ओ 2 साल ले तीजा नइ भेजिस। ओकर भई आय गा हरिसुख हा। भांटो कथे, "काय हरिसुख?" "झोला म ठेठरी परे हे जी, अउ तीजा ले बर आय हंव।" कथे, "तोर झोला के ठेठरी ल धर अउ जा, हमर घर के नइ जाय तीजा वीजा। सबके बेटी बहिनी मन तीजा जे, हव, सब घर जाही, हमर घर के नइ जाय गा।" 2 साल ले तीजा नइ भेजिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 साल ले तीजा नइ भेजिस। हाँ, तीसरा साल तीजा के मौका फेर लगे रहय गा। तुलसीदास के नगर डहर जाती होगे, ओतकी जुवार हरिसुख के आती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जौनी मारत रहय रत्नावली, "दीदी।" कथे, "काय हरिसुख?" "हाँ, आ, आ, बइठ, बइठ।" "कइसे आय भइया?" "तीजा ले बर आय हंव दीदी।" किहिस, "ते काबर आय होबे?" "हाँ भइया, तोर भांटो नइ भेजे तेला जानत हंव।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब तो कहे लगे, "दीदी, महतारी तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नइ जाबे, त ओकर मुख ला देखे नइ पाबे वो। एक घांव चल दे दीदी, त महतारी तबियत खराब हे कहिके सुनहूं, त तुमन चुपे रहू।" रो डारिस गा रत्नावली। हरिसुख, "बइठ भइया, जहूं" किहिस। कपड़ा लत्ता जोरिस, संखरी लगा दिस, परोसिन ल बता दिस, "बहिनी, महाराज ल बता दूं, मैं अपन मइके जात हंव, मोर महतारी के तबियत खराब हे।" रत्नावली हरिसुख चल दिन, अउ तुलसीदास ओतकी जुवार वापसी होगे। अच्छा चुरे पके के बेरा आय वो। तब जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा कृष्ण, अइसे कहाथे, संखरी लगे हे। "रत्ना," कथे, "कहाँ रत्ना? वो तो खसक गे हे उहाँ ले।" "ये रत्नावली," अउ चिल्लाइस त परोसिन आगे, "महाराज, बरोर बरोर झन चिल्लात रहा। कहाँ हे रत्नावली?" कथे, "ओकर मइके गे हे, ओकर भई ले ला रिहिस।" कहे लगे, "रे, बिना बताए चल दिस, मरे जिए के जुवार तोला पूछत रही, खोजत रही, ओकर महतारी के तबियत खराब।" संखरी ला थेल लेतिस गा तुलसीदास। उही कर बइठ गे, "रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे वो," कहाथे। अतका आसक्त, संखरी ल निहेरिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? आजो काले उसने कई झन टूरा, छोकरी तीजा जाही त अपनो तीजा चल देथे, "जा। अब मैं एके झन कहाँ रांध के खाहूं गा, इहिंचे आ गे हंव," कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एक झन कहाँ खाबे अजरहा, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास अतका आसक्त हे, शायदे कोनो उसने फंसे रही होही गा। हाँ। तोर बिना चाबे बर कुदाथे वो घर हा। संखरी ला थेल लेतिस, पानी नी पीस गा तुलसीदास। भादो के महीना हे जी, रज रज पानी बरसे लग गे, बादर चमके लग गे, चिड़ी, हाँ, बादर पानी बरसत हे। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन। सब ला गाना हे, ओल्ड गाना हे, वह डोकरा जमाना के। ये टीवी में नी दे ला। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई हालात तूफान। सावन आयो रे, बरखा आयो रे, सावन आयो रे, बरखा आयो रे, कोई कोई हालात। त पहिली पूरा आथे, तेमे नइ जाना चाहिए। कई ठन मटेरियल बोहा के आत रथे। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई ठन मटेरियल। अभी आधा रात के चल दिस गा, भरे पूरा में, रच रच पानी बरसत हे। रतना, मोला तोर से मिलना हे, कहाथे। हे नी, पानी पूरा ला देख ले, अजरहा नहीं तो। ये दे, प्रेम में रथे नहीं तेला, ओकर आँखी नहीं दिखे, मैं बता देत। माया के पर्दा परे हे। ये दे, पहुँचे लग गे, अतका पानी में गिस, अउ गिस ते अतका हो गे, अउ गिस ते मुड़ पुलिस, ए बबा, मर जाहूँ बबा। फेर निकल गे, रतना, ये नदिया ल कइसे पार करंव? ओतकी जुवार बिजली चमकिस गा। अब बादर चमकिस हे, त लाश बोहात आत रहा, मुर्दा। हव। हे नी? देवारी सोई माटी बोहात आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखिस कथे, वाह रतना, मैं मया करथों तइसने तहू मया करथस वो, तब तो नहाखी के एक डोंगा भेजे हे, वो डोंगा हे ते नी दिखत तोला, काय तेला? कइसे? अब मरे रही मुर्दा ते बने दिखही वो? हे? उद्दे मरही त 1 घंटा तक बने, हे नी? तहन दूसरा घंटा होथे तहन छीतो गा सेंट वेंट तब बोहबोन कथे। कइसे? त वो तो माटी देवा हे कब के, अब पानी म फूल गे हे, अड़ गे हे, बोहात आत हे बिचारा। अइसे उसने बने दिखही मुर्दा। हमन नान नान रहेन गा, हमर गांव में एक झन फांसी हो, अउ पढ़ के आत रहन, देखन, चल देन देखे बर, झूलत रहय। से अच्छा झूलथे यार, कहात हन। लइका मन ल का डर? हाँ, घूमेन, घूम घूम के देखेन, ओतका जुवार बने लागिस। भात खा के सुतेन, तहाँ रात के झूलिस होहे। मैं 5 दिन ले नइ सुतें, उ दिन ले मैं नइ जांव, ते झूलत रह जा रहा, दूसरा के नींद खराब करबे कहे। ओ दिन ले ओदे करे से, हाँ, ते जा, जा देखबे, ते जा। अइसे सदगति मरे हे तेकर सम्मान हे, दुर्गति का सम्मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कतको बड़ संकट आ जाए, मरे के उपाय नइ करना चाहिए आदमी ला। आजकल मरेच के उपाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरबेच त ओकर प्रायश्चित हे का? कइसे? त हमन अंतिम ला सोचथन, तिही कि नइ रबे त का करबे? कतको बड़ गलती होगे, कतको बड़, हे नी, घाटा होगे, कतको बड़ कहीं तोर बिगड़ गे, त मरे के रद्दा ल नइ अपनाना। भगवान जीवन दे त फोकट हे, ओकर जीवन में अउ प्रायश्चित कर, कोई प्रकार के, हे नी, मिल जाही, त नहीं, डेमो करान। फेल होगे तब डेमो करान, हे नी, कोनो भागत हे तहू डेमो करान, या गारी दे दिस कोनो तभो डेमो करान, अइसे हे आजकल। अइसन नी, ये जीवन ला सस्ता मत समझो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर लाश ला धर लीस, ओकर ऊपर बइठ गे तुलसीदास। अब बइठ के नहाक गे ददा ओ पार। अब नंदिया ल नहाक गे त ओला छोड़ नइ देतिस गा, ओ तीर तुरा के ओ धिया दिस, वापसी में काम आएगा कहिके। रच रच पानी बरसत हे, पहुंचिस गा कहाँ? तुलसीदास अपन ससुराल। तुलसीदास चले ससुरारिया, आधी रात। तुलसीदास चले ससुरारिया, आधी रातिया। आधी रातिया हो, आधी रातिया। तुलसीदास चले ससुरारिया, आधी रातिया। तुलसीदास चले ससुरारिया, आधी रातिया। मैया की जय। आधा रात के तुलसीदास पहुंच गे, रच रच पानी बरसत हे। रत्ना, ए रत्नावली, खोल दरवाजा। वो तो सुते हे, नींद परे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि सुते हे, ओकर माता सुते हे, रत्नावली सुते हे, रच रच पानी बरसत हे, नींद परे हे गा, नाक बाजत हे। कइसे? हाँ, अब्बड़ नाक बाजथे, माता मन सब गारी देथे। घटारा रा, हरा, घटारा रा, कई झन केचक देथे, अइसे नइ सुतस, घटार घटार करत आथस, कमाए धमाए बर दई, एकर घटारा रा, फरारा रा मरत हे। ता डोकरा मन के अउ जादा बाजथे, काबर ओकर नाक ह घोला जाए रथे, डोकरा मन के, अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कथे जवनहा मन के। ता, अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बाजथे। पहले नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कहिता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कतिल हवा जे छेका नइ जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, घटारा रा, भरार कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाक बाजत हे, रच रच पानी बरसत हे, काला आवाज ला सुने, ओतकी जुवार बिजली फेर चमकिस गा, अउ चमकिस ता ये परवल वो परवल सांप लामे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े बड़े सांप। हम ए साल जगन्नाथ गेन त नंदनकानन चल देन, ऊंचे देखे में किंग कोबरा, हव, इहां ले वहां घर अक माटी असन। त नी लाम जाही, ए परवा ले परवा। मुड़ी ओ डहार, पूछी ए डहार, अउ देखिस नहीं त वहां रतना नंदिया नहाही कहिके डोंगा भेज दे हो, कपाट ला खोले झन लागे कहिके, इहां डोर बांध दे कहिके, ओ सांप के पूछी ल धर के चघ गे। अउ खिड़की वाले चघिस, पटौवा वाले उतर गे, रतना वाली सुते हे तेकर मुरसरिया म बइठ गे जाके। नींद परे, अउ अचानक कोनो ल छी देबे त नी घबरा जाही। रतना वाली घबरा गे, "चोर, चोर, चोर!" अउ चोर किहिस तब तो तुलसीदास कथे, "चोर नी हों, तुलसी हरों तोर मार गारी खवाबे का।" रतना वाली कथे, "महाराज, ये भरे बरसात में ते कइसे आ गे?" अई नी, वाह, ते तो डोंगा पे टार धई नी भेजन हम, चल तो देखाबे कि जाके देखथे, तो खिसोरे हे अइसे। मुर्दा ई डोंगा हे। अब हम का जानन ओ, इमे चघ के आ गे। धिक्कार हे महाराज, ये लाश अब उड़ जाती, प्राण निकल जाती। अतका भरे पूरा म ते हम, है नी? ये हाड़ मांस के पुतला म आसक्त हो गे। एक रात मोला त्यागे ल नी सके। धिक्कार हे। कपाट तो लगे रिहिस, कति लाय? वाह, ते तो डोर बांध दे रहे कथे। जाके देखथे तो सांप लहुट गे रहा एती। गुदे रतना चाब दिही कथे, तैला झूले त नी चाबी सजा रहा। तोला कइसे? अइसे किहिस गा, धिक्कार हे तोला। ये हाड़ मांस के पुतला म अतका आसक्त हो गे महाराज, एक रात बर त्यागे नी सके। मैं तो जीवन भर बर तोरे सेवा करे बर बने हों, तोर सन विवाह हो गे, अब एक रात बर ब्राह्मण घर जनम धरे हों। वेद पुराण के प्रवक्ता हो, है नी, संत महात्मा के संगत में रहे, अउ अतका पन आसक्त हो, अइसे किहिस, धिक्कारिस नहीं। ते रो डारिस गा तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रतना, ते मोर गुरु बन गे वो, अब दे मोला भिक्षा, आज ले मैं वैराग्य साधन करहूं किहिस। उसने किहिस तब तो रतना वाली रो डारिस गा। हाँ प्रभु, एक नारी के समझौता ल ते गुरु मान दे, मोला गुरु पद दे दे, है नी? हाँ, आज ते वैराग्य साधन करबे त मोरो जीवन, हाँ, सफल हो जाही। अइसे कहिके रतना वाली उही आधा रात के ओला भिक्षा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भिक्षा दिस अउ आधा रात के उही यमुना नदी के तीरे तीर कांसीपुरी बर चले लगे। कोन हा? तुलसीदास महाराज। तगा, है नी? तुलसीदास चले जाथे कांसीपुरी बर। यमुना के तीर में गोकुल गाँव। यमुना के तीर में गोकुल गाँव में। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल गाँव हे। यमुना के तीर में गोकुल गाँव हे। यमुना के तीर में गोकुल गाँव। यमुना के तीर में गोकुल गाँव। बोलो दुर्गा मैया की जय। सुंदर। तुलसीदास चले लग गे, चलते चलते रात बीतथे, बिहनिया के बेरा कांसीपुरी पहुंचे लग गे। चिरई मन कलोर करत हे ददा। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाओ, मोला दरस दिखा। आ जाओ, मोर कन्हैया, मोला दरस दिखा जाओ। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाओ। महाराज वैराग्य साधन करिस, कांसीपुरी म अस्सी घाट में निवास करे हे शिव जी। एक दिन सपना दे ल लग गे तुलसीदास, हाँ, रामचरित मानस के रचना कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं अब बहुत कहाँ सकूं महाराज, शिव जी कथे ले मैं सहायता करहूं भाई, हे नी? तुलसीदास महाराज, हाँ, शिव जी बतात जाय तेला, हाँ, उल्लेख करत हे, लिखत जात हे गा। 2 साल 26 दिन, हाँ, में रामचरित मानस तैयार हो गे। अउ रामचरित मानस ला लिखिस ना, त बड़े-बड़े पंडित मन आ गे, "रे, हमन ग्रंथ लिखे हन, तेकर पावर जादा हे, वेद पुराण के पावर जादा हे," अइसे कहाथे। तब मैं थोरे कहात भैया, मैं लिखे हूं तेकर, नहीं, परीक्षा लेंगे। त कहाँ परीक्षा लेबो? चलो विश्वनाथ मंदिर में, सब ले तरी में ला राखिन रामायण ला, ओकर बाद वेद पुराण ग्रंथ सब रखत जात। अउ सब ले ऊपर में जे रही ना, हाँ, त समझ जा ओकरे सहमति हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ताला जल दिन, कुची ल अपने मन धर लीन, अब बिहनिया ताला खोल के देखथे, ते सब ले ऊपर में रामायण हे अउ शिव जी दस्तखत कर दे रहा, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो आरती में गाथा, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। ये सब ले तरी में रही ते ऊपर में चल दी दादा। ते भागवत करवा ले, गीता पढ़वा ले, गरुड़ पुराण करवा ले, वेद के, हाँ, साम वेद, यजुर्वेद, हे नी, अथर्ववेद, चारों वेद ल पढ़ा ले, अब एक धार रामायण करवा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो प्रवक्ता बने होना चाहिए भाई, दरभा मंधवा कर झन पढ़ा दे। आजकल रामायण गांव-गांव होत, लेकिन असर काबर नहीं होय? बात समझ आत हे? गांव-गांव रामायण होत हे, कई पार्टी आही। कइसे? हाँ, पार्टी मन बने हे, सब्बो पार्टी बने-बने आगे, त आखिरी दिन वो संचालक अउ गांव वाला मन बिगड़ गे। आखिरी दिन आज समापन हे कहिके, समापन के जो देखबे नी, त होली तिहार ह फेल हे, मैं बता देत। ओकरे सेती अब रामायण में तोर पांव परत हंव ददा, समापन में मत बलाहू मोला। हे नी, रामायण करवात हस अउ दुर्गति होत हस, का मतलब हे? हे नी, तिही स्वागत करे ला आत हस, तेकरे लार टपकत हे। 4 दिन ले रामायण सुने, तेकर रस ल सब ल भुला गे, अउ मउहा रस में भुलाए त रामायण पढ़े से कोनो मतलब हे? एकरे सेती, हे नी, असर नी होथे आदमी ला। हाँ, कलयुग में अब्बड़ धर्म काम होथे, जगह-जगह रामायण, गांव-गांव रामायण, छट्ठी में रामायण, बर बिहाव में रामायण, उद्घाटन में रामायण, मरनी हरनी में रामायण, हे नी? लेकिन सुधरत काबर नहीं? वो बोलैया में ठिकाना नहीं हे, तब सुनैया में का ठिकाना रही? त ये ला कम से कम हल्का मत मानो, हे नी? भले छोटे लागथे, लेकिन वेद पुराण के सबके रस एमे भरे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, सबके रस एमे हे। तो अइसे पार्टी ल बला जेमे अवगुण मत रहा, हे नी? अब वो मंद मउहा ल पी के लछियाथे, अतका बड़, ये कलयुग में ही तो भगवान के शरीर हे। त कहाँ का पेश होना हे, तहू ल ज्ञान नहीं हे। तब अइसन से सुनबे तहू म असर नहीं होय जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो कम से कम कथा श्रवण करत हो, हे नी, तब ठीक ठाक हो। हाँ, कम से कम एकर मर्यादा ल जाने, तब वो मर्यादा पुरुषोत्तम के कथा ल समझही। अब बोलबे तेला वजह नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर तुलसीदास महाराज 2 साल 26 दिन में रामचरित मानस के तैयारी कर दी, हे नी? अब अस्सी घाट में निवास करे हे। हाँ, एक दिन, हाँ, ओकर कर प्रेत आगे गा, सुते रहिस तेकर करा, सुते रहिस तेकर कर प्रेत आगे। तुलसीदास करत सुते हे तेला। तुलसीदास कथे, "ते कोन अस बबा?" कथे, "मैं प्रेत हों।" "त काबर आय?" "मांग वरदान, तोला वरदान दे बर आय।" "त मैं तो तोर पूजा पाठ कहींच नी करे हों गा, न अगरबत्ती जलाय, न दिया, न गुलाल, न बंदन, न नरिहर, न कहींच नी।" "वाह, कइसे नी करे पूजा? बही जात त पानी बांचे ते नी रुकोय हस रे।" अइसे किहिस वा। "कहाँ?" "बोइर पेड़ में।" "त उकर रथ?" "हव, मैं रथों बेटा, अउ तोर मन में दया हे, वो कहीं पानी होय, ये बोइर ह बांच जाय कहिके रुकोय हस ना, चाहे अशुद्ध पानी होय, तोर मन में दया हे बेटा, अउ दया करे, एकरे सेती मैं प्रसन्न हों रे।" 31 दिन ले रुकोय रहाय हो, 31 दिन ले बोइर पेड़ में पानी, वो प्रेत प्रकट होगे, "मांग वरदान, धन दौलत देंव, महल अटारी बना देंव।" उही झंझट ला छोड़ के साधु बने हों। कइसे? हाँ, अउ आजकल के साधु मन कर प्रकट हो जाही उसने ता। का चाहिए बोल कही, त सबले पहिली मोला बोलेरो दे कही। हाँ, ये गाँव ले ओ गाँव जाऊँ कहिके। आजकल तो सब उसने फंस गे गा, एकरे सेती जीवन में, हाँ, संकट आत। साधु अस त फेर साधु असन रह, उही चीज बस ला छोड़ के ते साधु बने, अउ उही में फेर मोहा गे, त फेर का मतलब? किसे? साधु हो तो साधो काया, कौड़ी एक ना राखो माया, लेना एक ना देना दो। कइसे? अभी जेल भोगत साधु मन देखत हस नहीं? रपोटे वाला हे अजरहा मन। हव। ते 50 एकड़ के जोतनदार कर, तेकर कर नहीं हे, त वो कहींच नहीं हे, तेकर कर भरे हे उसने। त वो सब रपोटे वाला हे, वो उही माया में झपाए, त फेर साधु बने से का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पक्का साधु कबे ना शंकर जी, कहीं दिखथे ओकर करा? एको किलो सोना चघा हे का कथे? कहींच नहीं, पानी नान रुको, हो सकथे बेल डारा ला, वो पार अउ कोई जरूरत नहीं। अउ वो पार चढ़ाबे तोर खुशी, नरियर वरियर लेगबे ते। पानी ल चढ़ात हस बस, कोई चीज के ओला भूख हे? हर चीज सस्ता में प्रकृति से जियत हे वो। जादा हे त चिता के राख ल नान अउ चढ़ा, राख ल चुपर दे, हे नी? हाँ, जादा हे त फुरहर के फूल ल नान, पइसा मिलथे, फोकट में मिलत हे, घुरुवा मन में जागे रथे। त गा पई पई पानी हिती कर जाग दे, बेल डारा, ओला उरारा, ओला चढ़ा दे। सब देवता सस्ता देवता। हाँ, पूजा सस्ता हे, लेकिन अतका वजन हे ओहा। भोला केहे ल भोला हे, अउ कहीं घुसिया गे त फेर गोला गिरे हे, कोनो न संभाले सकस ओला। हव, वो नाचथे तेमे धरती भसक जथे। तांडव नृत्य हे, धूम तना ना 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 करिस नी, सब देवता हाथ जोड़थे, ते पहला नंबर के डांसर अस महाराज। अउ तोर असन कोई नाचेच नहीं कहत। काबर? वो नाचिस त एको झन नी रबे त काला पहला दूसरा ल जान देते हे, तिहीच नी रबे त। त शिव जी, ओ, हे नी, नटराज के फोटो राखथन ते काय? डांसर मन सब, वो तो शंकर जी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे तुलसीदास। हाँ, ल कहे लगे का चाहिए? त मोला एके वरदान दे, मोला राम से मिला दे। ओ भूत ह कथे, मिही नी देखे हंव, तोला काला देखाहूं? त उही वरदान देबे दे, त एके झन देखा सकथे ददा, कोन? अरे गदा वाला जी, त गदा वाला त अब्बड़ देवता हे। अरे पूछी हे ओकर, त पूछी त कई झन के हे। अरे डोंगरी ल उठाइस ते, अइसे किहिस गा। बजरंग बली, अब भगई भागिस ददा ओ भूत हा। नाव ले, त गा, हे नी? भूत पिचास निकट नहीं आवे, भूत पिचास निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे, महावीर जब नाम सुनावे। संकट कटे मिटे सब पीरा, संकट कटे मिटे सब पीरा। जो सुमरै हनुमत बल बीरा, जो सुमरै हनुमत बल बीरा। जो सुमरै हनुमत बल बीरा, जो सुमरै हनुमत बल बीरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी नीलगिरी पर्वत में हे, अब ओकरे शरण में जाबे तब तो राम के दर्शन हो जाही भैया। त हनुमान जी कहाँ मिलही? कथे जेकर कथा होथे तेकर सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास एक जगह कथा होत रहय, पहुंचिस गा, त सबले पहिली एक झन कोढ़ी बीमारी वाला आके बइठे रहय, ओकर डहर कोनो नइ जाय, झन जाव रे, ढनन ढनन बस्सात तेती जाबे, अइसे कहे। त हे नी? नइ जाय कोनो, सब झन चल दे, पंडित चल दे, त आखिरी म उठे अउ जाय, हे थोरे भगवान होही, घउहा हा कहा। पहिली दिन तुलसीदास नहा खोर के पहिली जहूं किहिस गा, ओकर पहिली आके घउहा अउ बइठ गे रहय। ये कतका जुवान आ जाथे ददा कहा। सब झन, हे नी, वो कथा ल थोरे सुने, उला देखे, कहाँ लाय होही दई। हे नी, तुलसीदास घलोक ओला देखत हे, अउ घउहा रहय ते केवल कथा म ध्यान हे ओकर, दूसरा से कोई मतलब नहीं। सब झन गिन, आरती पूजा होगे, महाराज घलोक चल दिस, तुलसीदास बइठेच हे, वहू बइठेच हे, वो ओला जही कहाथे, वो ओला जही कहाथे। हे नी, तुलसीदास उठिस, तब ये उठे ल धरिस, तहन गोड़ ल धरिस ओ गा, मोला मत छी भैया, मैं कोढ़ी होहे तहू ल हो जाही, नी छीहूं त हो जाही महाराज, मैं नी छीहूं त मोला बीमारी हो जाही, मोला दर्शन दे। तब तो हनुमान जी प्रकट होगे, अब मोला राम से मिलना हे, त एक काम कर, हे नी, चित्रकूट जा ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंचे भगवान के दर्शन होही, त चित्रकूट में चंदन घिसत हे, नान नान लइका बन के आइस गा। हाँ, भगवान ह, बाबा, चंदन ला लगा ले, लगा ले, किहिस गा। लगइन अउ चलते चलिस। हनुमान जी कथे, "आय रे जी।" भगवान ह कथे, "कहाँ आही? दिन भर उहाँ बइठे रहे हों तेहा, त कोन्होच नइ आही।" अब नान नान दू झन लइका, अरे उही तो भगवान हे, का धनुष धर के आही तिही रे भगवान, अइसे किहिस गा। अब काली फेर आही देखबे किहिस त वो नान नान लइका आही कहाथे, आज जवान बन के आगे भगवान। है नी, "बबा, चंदन लगाए बर भुला ले, लगा ले।" कथे, "ले, लगा ले भई।" कइसे लगाथे? वो लइका मन ल देखथे, "काली आइन कि मन भगवान हे," कही। जवान बन के आहे भगवान, अउ चंदन ल लगात रहय। हनुमान जी कथे, "फेर ठगा जही ददा," कहिके तोता बन गे हनुमान जी, मिट्ठू। अब मिट्ठू बन के बोले लग गे, "चित्रकूट के घाट में अउ भय संतन के भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर।" अइसे किहिस नी, तब तुलसीदास कथे, "बस इच हरे भगवान।" टप ले गोड़ ल धरिस, "प्रभु, तोरे दर्शन करे बर इहाँ आए हों, काली तो नहीं पहचान सके, लेकिन आज तो तोर चरण ल छोड़बे नहीं करों, दर्शन तो मोला दे।" त राम, लक्ष्मण, सीता जी तीनों प्रकट होगे काकर कर? तुलसीदास करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता। आज मोर जीवन सफल होगे महाराज। संत मन कहे रिहिन हे, तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे, एकरे सेती तोर नाम तुलसीदास होही। आज मोर नाम ह सफल होइस प्रभु, कहिके प्रणाम करे लग गे। हनुमान जी आशीर्वाद दीस कि जा, जब तक वो ग्रंथ रही तब तक तोर नाम रही, मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शंकर जी ल कथे, "भोलेनाथ, मोर बानी ल सफल कर दे वो, मैं गंगा ल चैलेंज दे रहे, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूं गंगा, ते दुनिया में तेरा नाम ले होगा।" नानमुन बात, ते दोनों गंगा शंकर जी से प्रदान होत हे, है नी? हाँ, वो गंगा शंकर जी के जटा से निकले हे, अब ये गंगा शंकर जी के हृदय से निकले। रचि महेश निज मानस राखा, वो हृदय में रचना करके राखे रहिसे। कइसे? ते रामचरित मानस ला हमला देवइया कोन हे वो? कोन दिस एला? रमेश्वरी हे? कोन हे उसने कथे ते? पार्वती मैया। पार्वती गंगा ल चैलेंज नहीं देतिस त ये रामचरित मानस मिलतिस नहीं। शिव जी अपन हृदय के बात ल बतातिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामचरित मानस ल देवइया पार्वती मैया हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो ये भाव से कथा ल आप मन के बीच में रखेन, है नी? तो पुत्र हो चाहे पुत्री हो, गुणवती हो, है नी? माता पिता के नाम ल रोशन करइया हो, रत्नावली के नाम रोशन, ओकर माता पिता के नाम रोशन होगे, तो पुत्र हो ते गुणवान हो, बेटी हो ते गुणवती हो। ये भाव से कथा ल आप मन के बीच में रखे रहेन, तो सुंदर।